मनोहरं धूपदीपं समर्पयामि महाधूपं दर्शयामि ओम शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये हरि ओम महालक्ष्मी अभिषेकं महालक्ष्मी कुलदेवताशीर्वाद अर्हत्यार्थं वो महालक्ष्मी नमः अमुष्य ओम वैष्णवात्महे ओम हरि ओम शुक्लांबरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये यस्य स्मृतवक्राद्या पाशद्या पशुदं वित्तं निघ्नन्ति सहस्रं विश्वक्सेनं समाश्रयेत् व्यासं वसिष्ठनप्तारं शक्ते पौत्रमभजं पराशरात्मजं वन्दे सुखदादं तपोनिधिं व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मणदे वासिष्ठाय नमो नमः अविहाराय बुद्ध्याय नित्याय परमात्मने तदैव रूपरूपाय विष्णवे सर्वजिष्णवे ओम हरे ओम श्री कृष्ण उवात्महे सुत्वा धर्मान शेषेण भावनानि ससंवर्षा युधिष्ठा शान्तनवं पुणेवाप्यभासतं किमेकं दैवतं लोकेकं वाप्येहं परायणं त्वं तं तमर्चन्त ब्राह्मणमानवासुभा ओम परमं यो महद्देश परमं यो महद्दव परमं यो महद्ब्रह्म परमं यो परायणाय पवित्राणां पवित्रं यो मङ्गलानां च मङ्गलं दैवतं देवतानां च पूजानां ये पट्टवदाः ओम अनादिनिधनं विष्णुं सर्वलोकमहेश्वरम्